Presented by MB Music. बोला बोला बाबा ढोलनाथ की Music director Vikas Raj, भंगिया पीसे में बथता कलैया यही से कहीं खाई खोआ मलैया खाई नहीं स्वामी जी भंगिया पीसे में बथता कलैया यही से कहीं खाई खोआ मलैया पीसत में कार्तिक गणेश रुवेला भंगिया पीसत में गणेश रुवेला पीसत में भंगिया गणेश रुवेला आहदत न तनिको राउर सोहेला पीसत में कार्तिक गणेश रोवेला आदत न तनिको राउर सोहेला भंगिया पीसत में गणेश रोवेला आदत न तनिको राउर सोहेला। recording by मां बंदना recording studio खड़तारी। DJ विकास मुजफ्फरपुर भागना हमसे पिसाई पीसे में बते कलाई देखी के दुख मोरा बाबुआ रोवे कहे माई हो भागना हमसे पिसाई पीसे में बते कलाई देखी के दुख मोरा बाबुआ रोवे कहे माई बबुआ गणेश लड्डुअन भोग मांगेला बबुआ गणेश लड्डुअन भोग मांगेला बबुआ गणेश लड्डुअन भोग मांगेला आदत ना तनिको राउर सोहेला पीसत में कार्तिक गणेश रोवेला आदत ना तनिको राउर सोहेला पीसत में भंगिया गणेश रोवेला आदत ना तनिको राउर सोहेला। बोला बोला बाबा महेंद्रनाथ की DJ विकास मुजफ्फरपुर देखी न सेवकन के ओरी पर्वत पहाड़ रउआ छोड़ी अब चली न मंदिर के ओरी चली स्वामी सेवक लोग इंतजार देखी न सेवकन के ओरी पर्वत पहाड़ अब छोड़ी चली न मंदिर के ओरी संजय सने ही गावत आवेला सतरुधन खूबे झुमत आवेला पीसत में भंगिया गणेश रोवेला आहदत न तनिको राउर सोहेला भंगिया पीसत में गणेश रोवेला आदत न तनिको राउर सोहेला पीसत में कार्तिक गणेश रोवेला आदत न तनिको राउर सोहेला। ए स्वामी जी सुनी ना। presented by MB Music.